सुहांजड़ो एक अहिड़ो वण आहे जेको पूरे सिंध में मिलंदो आहे। जदीद साइंसी तहकीक मूजिब यूरोप ऐं अमेरिका में हिन वण ते हलचल मतल आहे। तहकीक कंदड़ ऐं ग़िज़ायत जा माहिर साइंसदान हिन जे करिश्माती ख़ासियतनि ते हैरान आहिनि। सुहांजड़ो में लाइलाज बीमारियुनि जो इलाज आहे, पर अफ़सोस आहे त असां वटि सिंध में सुहांजड़े खे बकरियूं खाई रहियूं आहिनि। असांजे माण्हुनि खे इहा ख़बर नाहे त सुहांजड़ो हिकु कीमियाई वण आहे। हिन में तमाम मर्ज़नि जा निहायती सस्ता ऐं आसान इलाज आहिनि। सुहांजड़ो तमाम मर्ज़नि जो इलाज मुहैया करे थो, जंहिं मर्ज़नि जो पूरी दुनिया में को बि इलाज मौजूद न आहे। तहकीक ॿुधाए थी त सुहांजड़ो हिकु नामियाती कुदरती बर्दाश्त ऐं ताक़त जो सरचश्मो आहे। हिन जा मेवा ऐं पाड़ू बि मुफ़ीद आहिनि, पर सभ खां वधीक कारआमद सुहांजड़े जो पन आहे। चयो वञे थो त सुहांजड़ो लॻभॻि 300 बीमारियुनि जे लाइ मुफ़ीद आहे। ही ख़ासि करे पोढ़नि लाइ मुफ़ीद आहे। हिन जो इस्तेमाल याददाश्त खे बहितर बणाईंदो आहे। हिन खे आलमी सिहत वारो इदारो WHO बि गुज़िरियल 4 ॾहाकनि खां बतौर हेल्थ सप्लीमेंट इस्तेमाल करे रहियो आहे। सुहांजड़ो जिस्म जी कुदरती मदाफ़ियत खे वधाए थो, दिमाग़ ऐं अखियुनि खे ग़िज़ा मुहैया करे उन्हनि जी ताक़त वधाए थो, चेहरे ते गुंजन ऐं लकीरनि खे ठहण खां रोके थो, जेकॾहिं गुर्दनि जे कमकार खे तेज़ करण ऐं उन्हनि जी जिल्द खे ताक़तवर बणाइण जो कमु करे थो। हाज़मे जे सिरिश्ते खे मज़बूत करे थो, जिस्म में कुवत मदाफ़ियत खे वधाए थो, जिस्म में सेहतमंद ऐं साफ़ सुथरी रत जे निज़ाम खे बहितर बणाए थो, जिस्म में कंहिं बि क़िस्म जी सोज थियण खां रोके थो, जिस्म जी शुगर जी सतह खे बरक़रार रखे थो। सुहांजड़े में विटामिन, मादनियात ऐं ॿियूं इंसानी ज़रूरतनि जा जुज़ बि शामिल आहिनि। हिन जे 100 ग्राम खुश्क पननि मां ॾही खां 30 दफ़ा वधीक प्रोटीन आहे, गजरनि खां 10 दफ़ा वधीक विटामिन ई आहे, केले खां 15 दफ़ा वधीक पोटेशियम आहे, खीर खां 17 दफ़ा वधीक कैल्शियम आहे, माल्टे खां 12 दफ़ा वधीक विटामिन सी मौजूद आहे। हिन सां रत में शुगर घटि थिए थी। हिन जा पन, फरी ऐं ॿिज मादे जे जलन खे घटि करे मादे खे थधो रखनि था। सुहांजड़े खे सलाद में कचो बि खाई सघिजे थो। तेल, ॼारी ऐं कच हॾ जे इलाज लाइ बि इस्तेमाल थिए थो। कोलेस्ट्रोल खे सेहतमंद हद में रखे थो। इन्ही खां अलावा ही हिकु अहिड़ो कीमियाई जुज़नि ते मुश्तमिल बूटो आहे जेको दिमाग़ खे भरपूर सकून, अखियुनि जी रोशनी, याददाश्त में बहितरी, दिमाग़ी सकून ऐं डिप्रेशन खां निजात ॾियारे थो। इन्ही करे ही बूटो ग़िज़ाई खोट जो बहितरीन हल आहे। सिंध में सभ खां वधीक ग़िज़ाई खोट थर जे रेगिस्तान में आहे, जिते सुहांजड़े जा बूटा राहे माण्हुनि जी ज़िंदगियुनि खे बचाए सघिजे थो। जेकॾहिं हिन जा पन ॾींहं में हिकु दफ़ो भाॼी तौर सलाद में खाधा वञनि त हिन मां मिलंदड़ ग़िज़ा 2 वेलनि जे खाधे मां हासिल थींदड़ ग़िज़ायत जे बराबरि हूंदी। हिन में पालक खां 9 भेरा वधीक आयरन, कणक खां 4 भेरा वधीक फाइबर मौजूद आहे। अचो त पंहिंजे हिसे जो हिकु सुहांजड़े जो वण पोखे बीमारियुनि खां पाक मुआशिरो बणायूं। वीडियो शेयर करे पंहिंजनि मिटनि माइटनि ऐं दोस्तनि खे सुहांजड़े बाबति मालूमात वंड कंदा।